हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आशा करती हूँ आप सब अच्छे ही होंगे। आज मैं मनीष कश्यप भैया के ऊपर एक छोटा सा प्यारा सा गाना बनाई हूँ। और आज वो जेल के सलाखों के पीछे हैं दोस्तों। उनकी कोई भी गलती नहीं थी और बहुत अच्छे पत्रकार थे। मैं अपने गाने के माध्यम से अपने मुख्यमंत्री पीएम से गुहार लगाती हूँ कि उनको जल्दी से रिहा किया जाए। हमारे गाने के माध्यम से मेरे गाने में कोई त्रुटि हो तो माफ़ करना दोस्तों, और सुनिए मेरी गाना। नरियल लेके खड़ा बानी दोनों हाथे जोड़ी, नरियल लेके खड़ा बानी दोनों हाथे जोड़ी, फिर तू नजर मनीष भैया के ओरी। नरियल लेके खड़ा बानी दोनों हाथे जोड़ी, फिर तू नजर मनीष भैया की ओरी। रोक ले तू होते अत्याचार के, रोक ले तू देशवा में बढ़े अत्याचार के। सुनीली ही मैया पुकार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के। रोक ले तू मैया देशवा में बढ़े अत्याचार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के। आ जइहे बाहरी त मूर्ति मंगौबे, आ जइहे बाहरी त मूर्ति मंगौबे, भैया खेसारी लाल से पचरा गवौबे। आ जइहे बाहरी त मूर्ति मंगौबे, भैया खेसारी लाल से पचरा गवौबे। नहीं बाटे अपराध पत्रकार के, नहीं बाटे अपराध पत्रकार के। सुनीली ही मैया पुकार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के। विंध्याचल मैया रौरी से आसबा, विंध्याचल मैया रौरी से आसबा, असरा में घूमा ताटे यूपी बिहार बा। विंध्याचल मैया रौरी से आसबा, असरा में पूरा यूपी बिहार बा। हाथ जोड़ी नेता सरकार से, हाथ जोड़ी नेता सरकार से। सुनीली ही मैया पुकार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के। नरियल लेके खड़ा बानी दोनों हाथ जोड़ी, फिर तू नजर मनीष भैया के ओरी। नरियल लेके खड़ा बानी दोनों हाथ जोड़ी, फिर तू नजर मनीष भैया के ओरी। और रोक ले तू देशवा में बढ़े अत्याचार के, रोक ले तू देशवा में बढ़े अत्याचार के। सुनली ही मैया पुकार के, जेल में बाटे बेटा बिहार के, जेल में बाटे बेटा बिहार के।